लड़का से हम ना बोली ना। गंदा निकारो गंदा करे गंदा लेके सटे लिया गंदा लेके बोली गंदा कैसे बड़े आई गांव घर के बेटी के ना रह देबे घर में। 5 बहन में से 4 बहन बिया हो गई जे एगो बिया लाडली सबसे छोट बहन कितना दिन के बाद आ जावती है। वो 10 दिन के छुट्टी मिलल तब न आवती है ना तू आए वाले है तरे आए कहनी बुझिए आज रुका देखी कनी में का करते अभी बनैलस तो का करते कनिया। मम्मी जी अरे आवे है ने हो सुन हम ही आवत रही रौरे भी जातनी बढ़िया से मालिया लौका बाज के छना पतो ही ले बोलनी मम्मी जी नु का बनाई मेरा खाना। आ खाना को छोड़ा आई तार मौसी सास आवतरी। मौसी सास हाँ सबसे छोट की जानी नीलू। रौर बहिन अभी छोटो बड़ी का। दादा 5 बहन रही जा 4 बहन बिया हो गई जा आ 1 बहन 5 बहन आ 4 भाई 9 भाई बहन आ 3 को तो गुजर गल दर्जनवा के माई हमर कहात रही भर गांव में। हाँ। जा जे हाँ आई सब कुछ से छोटे भाई बहन में से सबसे छोट भी तो बताई आवत इन का बना दी जो अरे बहुत नखराबाजी है। हम तो कहनो लौका के बचका बना दो आ खीर बना दो पूरी बना दो। हाँ कप मशरूम लिए थी बनाती बू ला दी बनाए में कब हमरा बनाए में कब हम तो बना दे। हाँ तो मशरूम लिया देते नहीं खूब मुर्गा निहन बनाइए काहे कि तब तो सावन चढ़ गए। सुन ना एथु ले ले हम आ कौची कहला के प्याजो ले ले हम ठीक बा। प्याज डलाई हो मशरूम में प्याज न डलाई। हम तो कहीं सावन चढ़ तो प्याज रहते अब लहसुन प्याज बनाई तो चली खाली मुर्गा मछली बनाई तो कनी मशरूम आ पनीर दोनों मिला के खूब बढ़िया से आ बनाइए। आज कनी पानी गर्म मत कर एकदम चटपट करिए तरे उठाओ पानी डालबे ना करम खाली मसाले में सिंजा दे मत तन के सब पानी खाली डालब। हाँ हाँ वैसे नहीं खा ले जान जे जान जाना कनिया हमार सबसे छोट बहन जियत बचे रही है। जान जा तो चारों भैया एकरा के हाथ पर ले लसन चारों बहिनिया हमनी के ले रहे नीचे जान जाइए जाय दीजिए सब कोई आज के डेट में एक हो बा तबे नु बेचारी अभी तक बाड़ी अपना लोल्हा बुल्हा हल्ला लोल्हा पर तू देखिए ना बुझाइबे ना करे कबू तो तार लड़की है। हाँ तब का हम उ साथे चलेंगे तो कोई कहला ए तो लोग तो माई बेटी लागत हो जा ऐसा ना बुझाई जान जी इतना मतलब तोहर उम्र में कम भी है। हाँ, मम्मी जल्दी तो लेके आई ठीक बा हम खाली जाते कनी अपन बेसीटवा निकाल दिया तनी सब निकाल के बिछाल तनी तब हम ठीक बा। एगो रूम खाली कर दे। हां तू दूसरा रूम में सूती। हां तो हम सूत जाए दूसरा रूम में का दिक्कत बा क्या करेगा 10 दिन मान ल रही तो एगो रूम में मैंने आजकल को लड़की जानता बड़े तो रौरा आउना के एक में सूत जाइम जा। आहो हम कर जरूर सुतब रतिया में त के सूती वो अकेला सुते ने अकेले सुते। हाँ हम जानी कि मतलब बहिन इतना दिन के बाद मिलल बजे तो तुम्हें आई द दिन भर हमारे चिपका रहले रात के 9 बजे सुता रहले तन गोड़ा फेंकेले एक चलते ना सुते नहीं और क्या बाकी तो हम एक ठाई बहरा बहिन बेटा जी के भाई ना तो रात गुजर जाला हमनी के बतियावत बोलत इतना लंबा चौड़ा। हां जी बहिन बहन के प्यारे ऐसे ना मम्मी जी हम अपन दीदी अपना गांव में जाई तो सब बहिने जुटे दिसन त कितना निमन लागेला। अल्लाह भैया हमर जुटा त तुरंत टोन सोन मारेला वो आने से मारी तू आने से मारी वो तब कर रात भर बोली ठोठोली हो तो बिहान हो जा। मम्मी जी बात करे में ढेर लेट हो जी ठीक बा तो वो जाई जल्दी लेके आई ठीक बा। फोन तो लगाओ ना तनी मौसी जी के नंबर आप देखो लगाओ तो निकल बोली कि ना निकल नीलू लिखल होई हमर मोबाइल। अच्छा रुकी लेके आ लगावा था लगावा बबू ये जो कहे न रोड तक ले ना बोलला क्या करो मुखिया ऐसा जीत गेल बना तो घरी आइलो त ना कहेला सन कि आवत राजा वोट मांगे बनाए के बेरे नहीं खजे बनावत हमारा गांव के मुखर त कपार फाड़ देते उनको इंटा चला के जान जो के जीतल बाबू काम कराई पैसा भी के कैसे वोट खरीद ले जनता का आंख बंद बा निमन। हाँ तो 2000 पर बिका जाता आदमी पूरा जीवन अपन खराब कर लेता है ऐसा भइल बा तो वो राकेश भाई कहां ले साली लिया के आ गेलो तू पागल है हवा का हो गइल जनबन हो गेल साली के साली मौसी अड़ी मौसी कहां है जोड़ा पारी के बड़ी मौसी जोड़ा पारी के ना खली सन हमर पहिल की मई के नौ दीदी ही हम दूसर की कहानी तो सब को छोट बानी एकरो से छोट हनी उम्र में। हां एकर बियाह शादी हो गेल ओकर मेहरारू आ गेल बियाह हमारे बियाह शादी नहीं खे भइल। हैं हमरो बगले में घर बा। अच्छा दहेजियो मोटरसाइकिल है काहे बाबू बियाह शादी हो गेल बा ना बियाह शादी भइल बा खरीद लियो
आइल बानी अच्छा। खेता पर ये बोरिंगवा खेती बाड़ी करे ना। मैं जतना लौका तो सब अपने नु ह तो उसन बाड़ा के आजकल के नौजवान लइका हो के आइल बड़ा खेती बाड़ी करे खातिर एक एक खेती हे जे बैठल रहे गोइल बड़न बाबू हम खेत में ना आइली ना अच्छा देख ले उहे बाप मरले नारे घरे बेटा के नाम पावर हाउस उहे बात बा। वही पावर हाउस बा का हाउस मत मांगले कर मौसी के घर आई अच्छा चल बाबू चल जा जा चल जा लिया जा मौसी के पानी उनी पियाव हाँ ए बाबू पियबे न करल जी पानी आइल में त पानी पियम खाना खाई अरे पेट थोड़ नहीं कि अपन बन के हमें आई ना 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 नीमन बाटे राकेश भाई के कमी नहीं खेली आज नीमन बा मोटरसाइकिल नीमन लड़की मिल जे दान दे जब खेर के खेती बाड़ी बाटे ना, ना, बियाह शादी शादी कर करे के कपार के बाद बार पाकता कपार के बार पाके दो अभी कोनो मतलब नहीं खे 35 साल चलतो है अब लागत नहीं खान पागल हवे कार्य 35 साल के लागत लइको बा का कुल बतियाव तो आ का बतियाव कुछ ना कहत वो के 35 साल हो गइल बता हार भइल बा 35 साल इनका छोटे न वाने आ इनका से छोटे का छोट हाँ। हवा लगते हवा चल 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 लिया जा सुनी रे मुंह ना मह के पिए ले आ पियो से कुछ हमरा से का मतलब तू चल चुप घर रुक दिया से कहता नहीं कि ना मौसी या के साली ही बुझाते नहीं कि छुपा के लेबिल ह कि क्या है लेकिन ठीक लागत रहली है बढ़िया भी है ध्यान देवे के पड़ी बुझाता अच्छा हमारा गली में आके जइबू कहाँ लगले आओ तनी उनी है 4 राउंड मारम बस सब लाइन पे आ जीबू बाप रे बाप एकदम मोने नहीं लागत बुझाता न कैसन त मोने भई रहता आजकल गांव टोला में नतिया कोनो कांडो नहीं के होत कि 10 दिन ओकर चर्चा चलो कोनो चीज होला त 10 दिन 1 महीना निकल जाला चर्चे बाड़ू कनिया हां आई दुआरे पर बैठल का हम जानी जब घर से में घुसल बाड़ू परमेश्वर के लड़की भागल बिया तब से चर्चा होत अब तरह दुआरी पावत नहीं के जवन झुंडे जा लागत रहे बुझे के हम अब बढ़िया बा। 1 किलो दूध के चाहे यही तरी पिया देत रही रउआ सब ओ तो बढ़िया बे कनिया हे खटे वो खटे बात नहीं के न अब ना आई ना जी का बाबती अब भाग गेल तो अब का अब हलुक ठीक बा ना आई तो का जरूरत बा भाग जी गइल आई तब गांव में का फिर दूसरे हो जी जा रहा सुननी अनु, चाची जी कि जौन लइका बा से ओकर ठीक भई रहे ना बियाह हवा भागल त जौन लइका बा से कैसन नतिया पावसन ओकर छोटकी बहिनिया से करत वसन एगो भागुल कोमन आदमी ह जी कोनो मर ओकर छोटकी भैया से हां अरे ओकरा कर हम बताई कि अरे अरे बड़की निकल गुले सन त छोटकी ना छोटकी नहीं निकल निकली जरूरी बाकी हो गो होखेला कनिया इज्जत हां इज्जत खाती जानत नहीं मने उता उता छपा गो रहे हां यही खातिर तब बहिनिया के देखो तो कितना बलिदान देती है हां ई देखो लड़की पक्का गुजर निमन लइकी हिया हाँ निमन जीवन लड़की अपन माई बाबू के इज्जत रखे खातिर कनिया और हाँ कह दे तू हम बात मत समझ ओती करे देखले रही ना रउरा डूबत रही ना हाय गो रही जाय हाँ, पक्षिया के हाँ, त हाँ। उहे ना रउर बार धके कैसे तब बचावला से बेचारी बचा दे सब ठीक। बुद्धि विचार खो देखी भले उ सामर बिया लेकिन उ ठीक है गोरकी से तरी ठीक बिया उ अरे करिए इज्जत रहो से ना इज्जत से रहो उहे सुननी चाची जी कि ओकरा से करत असन भलु कनी के जाय द बढ़िया घर दुआर खोजले रहसन तिलक दे जान तनी काहे हमारा त बुझाता नु कि लइको में कुछ कमी है ना कनी ऐसा कोनो बात नहीं खे लड़का में कमी होता है तू बतियाव हे कोना हो कोना भतार होने तार बाहर गइल बा आए ना तू घुसाइबे करे लइके कमी हो सही बा बात बन्ना बात ठीक बतियाव है तनी हां ठीक है आपन में दोस्त कोई ना दे बड़ा ढेर दिन पे आईनी हां ए कनी आईनी काम से हां हमार बहिन आती है अच्छा सबसे छोट हमने करा नहीं जा 5 बहिन 4 बहिन के बियाह हुए एगो मतलब हमार हिया सौतेली बहिन तो सौतेली हम बहन कबो ना कहनी रात देखा गलती से कहा हो आपने बहिन अपन बाप के मतलब ये ना तो जी हो हाँ जी जा चाची जी का कहे खूब देख टीवी देखना पिया आवता नहीं तो झकुरा का बात काहे न खूब बंद कर दे तो टीवी है तात में खेला तो रोज मास्टर फोन करके हमारा कहते कि पढ़ाती नहीं है तो वही बात वही कहलिए दीदी या 4 गो भाई 5 गो बहिन 9 गो के आ 3 गो तो गुजर गइल सब दर्जन के माई का हाथ रही पहले ऐसे होत रहे पहले होत ना रहल पहले होखत रहल उहे नु कहता नहीं कि हमारो माई 6-7 गो बहिन है उहे बात बाटे ए पहले के लंबा चौड़ा ए कनिया देखा ना कनी न मछली बनाए के मन करता है हमर कन करहिया में टुप टुप आटा साट दी ना गइलू कनिया आटा मतलब साट कराई के नहीं के तार के तो बा कराही तो हमर गइले बा
तो दे दे माछ के दे दे बनाई हम अपन सब बीखे किन लेले बानी जन्नी कौनो चीज के कमी नहीं के नतिया मुंह में मुदई के करखा पोत देनी घर बना के कोनो सोचल बहुत बढ़िया कइले अलगा कइले बानी त एकरा खाए के जूरी आटी ना अरे चली देतनी चली करहिया देतनी चाची जी चलो चल चली आई ना देसीला गुड़ मंगइले बानी आई देखा हाँ दीदी पूछो को तोरा गांव का सड़क नइखे बनती काहे रे ए बचिया का कहीं तहरा से मल खा जाता सन वोट दिया तते तो हई कर दे भाव कर दे आ जब करे के बारी आवत हमर बाची तो पैसा खा जाता सन का करब इहेनु बा अगर ओसन आदमी रहित नु गांव का आदमी एकता रहित तो ओसन मुखिया सरपंच के जितैबे ना करते लागी तो तू बोले बताओ ठीक से रहलिस ना हम तो ठीके से रानी ए बचिया बाड़ा तोरा याद आवत रहल हटे दीदी हमरो निक ना लागत मन करते कि कब चल जाई दीदिया के ए घर में तू ही बचिया छोट भाई सब से जान जाइए हां छोट बानी चाहे बड़ बानी जौन बनलाई न बानी निक ना लागत दीदी कनी न कहते तो ए तार बहिनो बारी हम ज्यादा पतो ही मत रहिनु एगो लइका रहे बबुआ रहे राकेश रे तो कहता न का ए राकेश भाई के अनस अपन साली लिया का तो कहता के मौसी है तो कहता लइका बा मौसी हई तारा जोड़ा पारी कनी काहे ए बबुआ जोड़ा पारी के मौसी ना रहली जा का जान आदमी ऐसा बात बतिया तो कोनियो भकैरली कहते ए मौसी जी अभी अरे मम्मी जी मौसी जी बनी कनी अरे हां हमनी के 5 बहन जा आ 4 गो भाई जान लिस न बच्चे तर कब हम सौतेले ना माने ने कबो नाम ना ले सौतेले ना माने चाय बनाई नहीं कने चाय रहे दा हां पकौड़ी छनी का मम्मी जी आ ना खेलू का अभी अरे मीठा पानी तनिया एथी में हम अपना शरबत बना दे भोले ठंडा नींबू मुड़ा खाली छिमन कर पतो के बचावत है ई सब अरे का कहि दीदी तोरा के देखी मौसी जी कुछ ठंडा के दिन नहीं खेनु गर्मी के दिन खाली हमरा से कहि का खाए के मन बा तुरंत अब तो मौसी सास भइली छप्पन भोग बना देबू काहे न बना दे मार सामान रहे के चाहे हाथा में शांत रह जाके खाली दही के चाहे नींबू रखने को शरबत बना के ला दे पगली दही बना दे मौसी सास भइली पतो से सेवा कराओ ओकरे दीदी लाज न लागत हम काहे के लाज लगी रे हमरा से बड़ गई जा ठीक बा दही वाला सब लिखा सुन ल का कहती है काची जी हमारा से बड़ गई जा ये सब देख सुनो देखी मौसी जी उम्र में भले हमनी के बड़ हो लेकिन पद में रौरे ने बड़ बनी हम तो खाली न तवे नु बड़ बटुए उहे ना मरिया तब का ही ये कह जा तेल लगा दे मौसी के सास के ठीक बा मम्मी जी हाँ, मैंने लगा ली ह ढीलल ते साफ कर दे कर सेवा करा ले पतो हिले हो आराम करो सांझ के खाना हम बना देम तू लोग के लो ऑयली बिगाड़ मैंने पाप करवान का जी पाप के में बात हो गई मैंने एक दिन बनाई में कौची कहला कि जिंदगी भर हमरा मम्मी जी कहला के बहिन रे त काम करल रहे ना हम करम सकता रोने के करे के देखली स पतो है कि कुछ सुख होगा भी स ई बता बिगाड़ दे कुंवारे में देखी किस्मत के तेज बड़े किस्मत के रौरा तेज बनी कि कुंवारे में नु सब पतो के सुख भोगा तनी रह हां सास बन गई कुंवारे में कोनो हितै में जानी न कनिया त बाप हो बाप हमारे ना हमारा 300 पैसे तो होने फिर चले तो होने पतो है भाई सन तब का तब त रौरे राज बा एकदम तर हाथी पले आओ तनी सर बता लेके ठीक बा हां भैंसिया खुलैले बिया आ ये दादा भैंसे खुलले बिया अरे हम रुका देखत नहीं दादा तू हूं तो झूठा कमा जीव के जंजाल एथी क के रखले बाड़े कार मार भाई से जी पाले के बटो दीदिया का पतो कितना निमन भी मौसी जी हई खाली मौसी जी हाउ खाली मौसी जी हां केने गइली जा तू हवा काई बबुआ हां अच्छा कनी घूमले आई तनी अच्छा नहीं खेल के सवा घरे रही त बुला देही ना रहो घूमत देखल ले आई 2-3 दिन छता पे लेकिन फिर ना लौकत रहो तो कनी रुका घर आवे नीचे रन दीदी मना कर दिले कहते कि मत जा छत पर ई का हमर बहिन नियन लागत लेकिन गांव के लोग समझता नु के रखे सवा के साली ओली हाउ लागत बड़े मौसी लेखत थोड़ी लागत तोड़ के कहत नहीं थी दूसर के माई का के नाम नाम होता है नीलू नाम है नीलू हां दूसर के माई के हम ना वो पहले की माई के हमारे है बता बाबूजी ढेर दिन पर बियाह और कइला शिकायते बा का ई मौसी का तड़ू यही उम्र में का हो गइल नीमन त बा अब बताओ हम तारा के मौसी को तो खराब लागी नु मौसी लायक नहीं खिलागत हो बेटा ना नहीं खिलागत मौसी लायक नहीं खू तू कैसा लागत नहीं तो तभी जवान बाड़ू
वो तो हमहू जानता कि हम जवान बानी, अभी जवाने कने भइल बानी कि जवान बानी कहत। हमरो लागेला कि हमरा के ढेर दिन मौसी मौसी फुआ कहाँ जो ना? नाता रिश्ता में जाइम न, रिलेशन में जाइम, हाँ। रिश्तेदारी में जाइम, कोनो फुआ कही त कोनो मौसी कही त कोनो हई कही त कोनो हई, बड़ी हमरा बेकार लागेला, बाऊ लागेला, इज्जत बुझाला कि आ यार खुदे से तू मौसी बूढ़ का बूढ़ आवाज लड़का हमरा हमरा के खराब मौसी लागत कहेला रहे। सन। तो का कहूं? बताओ। लेकिन एगो तू शिकायत ही बाड़ा के हमर मन के बात बुझ गइल कि ना तारा के मौसी ना कहम। हां का अब तो नामो जान गेल, अब तो नीलू कह। तो का कही। अरे हमरा से छोट बड़े बड़े लेके हमरा के दादी आजी मैं बन गल बानी हम यही उम्र में, खाली हमर माई और बाबूजी के चलते का जरूरी हाँ। है उम्र में पैदा कैला का हमरा के। तब हां का हमारा बारे में तो कोई सोचते नहीं के, बताओ। तारा हमर बारे में दीदिया सब सुख भोग लेलस, हाँ। मर्द के, नात के, नातिन के, बेटा के, बताओ। पतोह के। अभी अभी तू देख ला कुछो ना हमर बियाह भोगल। शादी ना भइल। गांव तार कहाँ के होड़ी? हम्म कहाँ के होड़ी? सकल डी हां हाँ सकलडी हाँ तो जाइबे करी ना हम। कोई बा का हो जा हाँ ही तई बा। कैसा की तई हो? जोड़ा दोस्त के बहन बिया हुई। अच्छा कोनो बात नहीं के दोस्त के बहनी, हमनियों के तो दोस्त यार नियन में बानी हाँ जा। तो तब अच्छा का दोस्ती ये करत करत ना हाँ। दोस्ती होखेला। आय तब दोस्ती करबू हमरा ले। काहे ना दोस्ती काहे ना करब। दोस्त देखो प्यार से, मरद से, घर से, परिवार से बड़ा हमार नजर में दोस्ती होखेला, जान जा। हाँ हाँ यार प्यार के बात रही तो कर बात अलग बा, लेकिन दोस्ती के बात में तो हम लब देनी हाथ बढ़ाना कि हाँ हम दोस्ती ओहो। बना कौन है ना। हम्म। जा दीदी आज तो ठीक ना लगे, हाथ बा मत धरो जी, का हो जाए? हाथ बा धरे खातिर बोलाई हाँ मैं आ जाए। जाए नो जाए जाए रात का फोन दीदी कर। दीदी आई तो देखो कुली अब भैंसी और उड़े खोल देनी होगा। हाँ हम खोल के लगा दे। बहुत तेज तबानी कुछ कहने के रौरा के भेजे के मन नहीं करत के रौरा के हम भेजी, अच्छा ठीक लेकिन बा, जा जाए तनी के तो फोन पड़। करम। हां ठीक बाटे। बाय। बाय। बताओ हो पहिला बार के खातिर हमर मन के घंटे वैसे टुन टुन कइले हटे, बुझाते नहीं खेनु कि हम का करे। उहे घरे देखनी तो हमरा लागल हनु कि हमरा इनका से आगे चल के लागता कि प्यार होखे, देखो ना 2-4 दिन के बाद प्यार हो गई। एक तो बुझाते नहीं कि मौसी जी के नु कि तनी के करवाई धरवाई, बुझाता कि दिन भर उनकरे में करत तो भोरे से शाम हो जाता एकदम करवाते धरावते, तरी हई बनाओ तरी हऊ बनाओ, तब माथा खराब होता। हाँ मन बुझाता नहीं कि मन काच कुआर बाड़ी तो तनी साथे साथे करवाई, तनी सखी सलेहर लेखा तो बुझाता कि खाली हुकुम चलावत रहता ही आ गांव के बेटन से बुझाता कि बैठ के बतियात रही। हम नहीं जानते उनकर रहन हइसन बा। ए दादा हम शुरू तन केतना उनका के मन नहीं जानन कन्हैया के होए दादा के हो का करत जा? आई है ने कलर बनी बोली। अरे कहनी है हाँ हो गई हो का गई। आई छी दादा का हो गल जी? कनी करहिया के काम हो गइल हमारे। हाँ हो गई। द जमाज के और मौजले ओही में सब्जी बनाई ना, जल्लू पुआ पकावन खातिर एगो पूजा पाठ करे खातिर धइले बानी दोसर। आ तहर कहां मरद हो? का जन कहां गोल बनी हो के घर में के क्षेत्र रहेला? अरे पैसा दे तनी 350 रुपया तनी हमर मोबाइल में डलवा देना, जानते बड़ू की हमर ना तो ना हो पाई, मोबाइल में पैसा नहीं खे त दे तनी हो। तो मोबाइल माने जकर डाले वाला आदमी ना रहेला ना तो तोहू कने एकदम भाव खालू ढेर। अब कर दीदी जी कहत है मोबाइल पे पैसा चलावेला नु तब चलावे लन तो पैसा नहीं खे, खत्म हो गइल बा। देखो तनी मौसी जी बानी त मौसी जी खातिर सामान लाए में खत्म हो गइल। अरे हाँ हो देखनी कोइसन सुकटाइल बई हो, एगो इहां के बानी सुकटाइल आमा जी सब बानी, एगो छोट मोट है। छोट आ एगो सबसे छोट है हाँ। अपन है ना कहत रही के सौतेली है ना अपन बाप के इंगर दूगो बियाह ना हो हाँ कने। सौतेली हड़ी बुढ़ैला बियाह कइले। इहो तो ढेरे दिन के लागत रही, चाम मुंह में के झूलल लागता। दोआ हुआ ना नु है हो अन्ना जी अभी उरो कौना नजरिया से देखिना के चाम झूला लौकता है कहां तक तो कोमल त बाड़ी एकदम देखो से। कुछू कह झूठ नहीं बोलत, कसम से कहत बुझाता कि माथा कहूं के छोड़ल ओसन लागत है। हाँ अब काजर हमनी इक नहीं जानत है, बाकी रोहन चल हमरा बर्दाश्त नहीं होत। सच पूछी तो दीदी जी उन करे के बना के बेरा बीत जाता ना हो। बेरा बीतता बेरा लेका बेरा आहो। दिन भर करते धरते बीत जाता, तनिको हतनी गाड़ी के चल नहीं आ खे। देखनी के टावर और गोरे दीपू संगे अब का मौसी नु लगियन ऊपर हो। अब का कहि रोला से गांव के आई बेटा बुढ़िया आई दोसरा के बेटी के चले ध्यान देत कि कौना के कौना संगे घुमतिया आ कौना के कौना संगे का करतिया आ अपन बहनिया के नहीं देखत है। का कहि रोला से गांव सुपवा के से चलनिया के जना में 9 गो छेद बा।
उहे बतिये सही है बा। गांव के सब लइकन के अच्छा तो हमारा उससे कोनो लेन देन नहीं, को हमारा केकरा करा लेन देन बाजी, केकरा लेन देन बा? हमरो लेन देन बा। नते हमारा मुंह नु अतना चलेला, मुंहे के चलते मन मार के एकदम दे फरले रहेला। का करबू, लेकिन हम बोलते रही ना आदत ह। ऐसा ना आदमी बोलती ना कि उ जाके पुंगा देबेला। ऐसा ना आदमी ना बोले के चाहिए। अब रौरा हमरा के बीच में कोनो बात होखे आ मजाल बा कि कोनो तीसरती जान जाए कबो ना। हां सही बात बा। जान दा करहिया बबुआ से ना बजाते अब्बा के दम मजला नहीं कुका हो। तनी से 2 पीस मछली में धोई रही बने, तनी बबुआ पापा नहीं खी ना तो आईती त खइती। अरे दादा ताव से लेवेलू जा कोनो बर्तन ना देवेलू जा। बबुआ से भेजा दे हम भेजा। बबुआ से भेजो बुका जाने कब कहां गइल भाई। का जन हमरा नहीं खे पता, कहते कि बगल वाले घरवा में से आवत के ठीक केकरा बा, बारे में भेजवा पता दियो नहीं जा है। तनी। काला बिगड़ल बा का हो। हाँ कलवा बिगड़ल नहीं खे, अब टंकी जब से लागल बा ना तब से उहो पे तो चलता। लोग के मोटर लागल त कितना सुख हो गइल। कहले बने कर पापा के अब कि लुधियाना से आई नु तो लगवा दे हमरो घर। बड़ी आराम नु रहता। हां हो बड़ी आराम रहता। अब इहे बाकी लेन देखो अब की बार ढेर चीज हमार किना जी कहले बन ओइ जैसे तो साल 1.5 साल में हो गइल हो। 1.5 साल में गइल हो उनका हो गइल 1.5 साल हो गइल। आ कहत रह रोपनी में आवे के तो रोपनी में ना आइहन ओइहन ने करी छठ में हनु त कैसे रउआ रह जानी जी इतना दिन छोड़ के मरद के। त का हो जाई। रोज फोन पे बात होता, वीडियो कॉल तो सोचला ना कि भेंटे होता। बुझाई खाली मुंह देखे ना देखी माने कब घटले ह बढ़ले ह कैसे रिचार्ज करावे खातिर ना गो। उ ई बात तो कह ठीक है कहताड़ू, लेकिन घर के एगो मर्दाने अब होखेला। हतनी हतनी बात खातिर जानताड़ू नु। जातनी है कने जातनी हम ठीक बा चली हम भेजा देम। अब हाथवा पक्का लगल बा हो। आई हो रामावा बबुआ के गणिया धोनी है यार, तुम्हारा ऊपर लाग गुल बा। आ ये रपची कने तू एकदम फुआरे बाउची नार लेके बा ना धोलू निमन से तारा घर के खाए लायक नहीं खे कुछ कह। अब बाक दीदी जी लाज तनु नोतिया होग दे तारा सब जेने में तेन। चलो ना कहीं घूमने चले गए। हम तो चलिए जाते जी। मैं तो कोई से मन बटे जाए के कहाँ लेकिन कहाँ खाली कहीं दीदिया नो बिया दीदिया से कम तो कही कि ना मत जो गांव घर का कही गांव घर का कही बहुत बेकार लगता। बताई तो चाचा और हमारा से मजाक करता मन जा तरक्की कहता बहरी निकलने के बात बाटे पंची हमारा अंजा जाता टे रौरा हमरा से मजाक करने तो निक लगेला और कोई करला तो निक सही में और बता रोजल में ना आखे लगे यहाँ से मजाक करला ता मारबो करना हमरा के सब जाने लसन की बदमाश होटे। सोचे सच्ची बताए कि से बोल तो जानत रोजल नहीं ना कसन होला अभी जानत नहीं कसन की कनी के लाट घाट बाटे जान जेसन तो कोनो ना बोलियस जाए दी कुछ समय बाद हमने के पूरा जन्मा दो जी के हमने के लाट घाट बाटे का। तू बताई तो आज न तो काल रौरे से बियाह से दिन होई बियाह से करम कि ना करम काहे ना कुछ कहीं का हमार त की समझ जागल कि रौरा हमरा के मिन मिन जाने हम तो सोचल ही ना रहे कि हमरा के प्यार बैठा अपना रहती दीदिया के गावे ना वो दिन बैठा रहती गाड़ी पर ना तारा ले भेंट भई रही त ऐसे मत कही ना रउआ गाड़ी पर बैठा ना हम रास्ता से गुजरा रहती ना रउआ हम तकले रहती ना हमने के तन की दू बात बतियले रहती जा हमने ना भेंट भय रहित ना हमने के प्यार भय रहित ना इतना आगे बात बढ़ा रहित। ई बात बाटे रउरो त लागी नहीं जब जब वो खेत पे जाने तब तो याद पड़ जाला। पहले मैंने जे देखले पहले रहे बार ये देखले रहे वो साली के रूप में लेकिन निकल साली गेले ना मौसी लग रही मौसी लगा रही त हमार थोड़ी लगबो हम तो ओने ना कोनी कोई बियाह करम कहिए करो कुछ कहीं हम रे ए मौसी ई क्या करतो रे का हरे का रे शर्ट के बैठल रे यही तरी बैठा रही बतियावत रही का हो गल बैठल बानी त यार तू तनिको शर्म नहीं खाऊ के बैठा रही यही तरी बेटा दाखिल बा हई बेटा मौसी दाखिल बा तार न मौसी या तहार का हिया हमार मौसी काहे के लागी हां का लगी हमार मौसी ना लागी जब के तोर दीदिया करे में दीदिया कही या तोर मौसी करे में मौसी कही काहे ना कही रे गांव घर का हाथ हम दूसरा जात के तू दूसरा जात के अरे मैं देहिए मगर जाओ गिरो तनी लागत ठीक अरे मैं ओ, नहीं का भाई दीदिया का का बोले ले बोलेला। बड़ा झूठो का बबुआ भाई क्या करती है रे का हो गई का हो निकल लगो तो अकेले को शर्ट के होकर जरूर बतिया होती है करे तोरा बुझात नहीं करे के लगी रे तोर बेटा न लगी रे बात है कि तोर मौसी तो हां ओकर मौसी लगा मैं पागल है का दीदिया अब गांव घर के हम बेटे मौसी
सब कर लगा चला हम अरे त गांव घर के मौसी ने लई त का तू लगबे ना गजब ना रिश्ता फसवा देले बा बूढ़ बूढ़ हमरा के ए सालिया खसाली क के टिटकारी पाटा उसना जवान जवान लेके का बेटा घर चली हम आइल बड़ बहिन के गांव में तू आइल बड़ साली कहा है यार अच्छा हो बाबू देख है ना दीदी इनका तो प्यार करे नहीं प्यार करे नी भाई काहे तोरा ये बस लफुआ होतो? मिलल हां हने बतियाओ ना तनी चुप रह काहे ना रे काहे ना चुप रही रे बतियावे त हमरा भाई नु लगी रे हमारे भाई लगता बतिया तैनू का हो बच्चा लाज शरम नहीं खे हैं मतलब चाची के बहिन से थोड़ा प्यार होता तार मौसी लगी महतारी रखल हम दूसरा जाति के तू हाँ? दूसरा जाति के तो चाची चल ना कैसन रिश्ता हैं कैसन चाची देखा तो तना तो कैसन चाची? सट सुन तो तर कैसन चाची? लाल छुप के देखावा ना ता, छुप के देखावा। दीपू ये अपन बहन के परजो हमारा के ना हो दीपू हो गले में लाल हो जाई तनी छू के देखावा ना छू के देखावा जान तू का की कर लइसा देख दिया तो कैसे कैसे मत मालूम? बचिया हमार का नाम बा हमार बहिन आ तहार बहिन भइल तना पर अपन बहन के समझाई के हमारा के समझाई एन मौसी जी रौरा बेटा नु लगी हन जी कैसन बेटा ई का कहत कैसन कनिया बेटा? तू ही बताओ तोरो बेटा है। शहर में कोई रहल चुप रह हमरा से बोला मत आन कर ऐसन गंदा लड़का से हम ना बोली ना गंदा निकार गंदा गंदा लेके सटे लिया गंदा लेके बोली बड़े आई गांव घर के बेटी के ना रह देबे घर में आ नजर रह देख दीदी ये चुपचाप रह के बोल मत अरे बोला यही करे खातिर रे हां बेटा हुआ मौसी माई देखे लेसन त मैयर कैसन मौसी ई दूसरा जात के हम सब गांव जात के हम मौसी देख इज्जत रही आ हे बेटा हुआ मौसी कह चले तू खड़ा बाबा बस निकाल के मारा है बेटा हुआ के के छू दी है छू के देखावस तो छू के देखावस चल चल तेरे बाबू के ही चलती के बाबू के यहाँ कहाँ जीबू तो पहले हमारे लिए फरियावा ना अब भी चलत नहीं अब जा जा तारा लेखन बहुत देखनी अपन अपन बहन के समझाओ हमारा के मत आओ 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 दुआरे पे आओ फरिया लियो नतिया के नु हम जातनी का हो गई जो जेबे ना पीछे जो छोड़ के तो गए बाप के नाम मौसी रौरा लाज नहीं खेला गची कांच कर बांधे एकर मतलब कि बेटा कनिया रखत चल अपने नियन समझे के चाहिए झोरा ले घर पे से विदाई तू ही बतावा तू ही बतावा तू हाथन लुरगर बारू तारा बूढ़ आदमी टिटकारी पड़िया जवान लइका माई हम मौसी कही त कैसा लागी ना भगल हां ठीक है झूठो के ना कचकुर बहन बोल आधा आदमी जरा तक कने हुआ के बहन है आधा काहे के कने हुआ के बताओ हर पतो जन तक का सोची आवा तनी और रुक जा हां तारे फोन क के देखी और से ना चल ऐसे निकल आवा के ले झोरा चल इज्जत रहे चल क्या तो हमनी के बहिन है चल, जाके ना लगा चल आज के बाद आज पैदल जी में पैदल कुछ पहुंचाए ना जी आज दिखा दे नु तू सब तेला बहिन चल ठीक बा चल जा करे साथे अपन बहिना पे नु कैसे ना करते एक घमंड में लागनी तो ना बचा लागनी अपन बहिना हटिया सब तेली बहिन बहिने ही एक घमंड में तब भागल ये को करल मोटरसाइकिल मांगी ओकरे बैठ के जाई ओकर लोला चल बोलावा दे चलो चलो घरे ना ओकर दुआर पे जाई ना जा इज्जत दुआर पे जाई